और पाणी तेज पड़ण लागो है। हाँ। दोस्तों नमस्कार, आप हेंग रो स्वागत है। और एक बार जितना भी मित्र आप हमारो लाइव देख रहे हो, आप इण वीडियो ने आप अधिक को अधिक शेयर करो। तमाम लोगों ने नमस्कार है। एक बार आप वीडियो ने आप अधिक को अधिक शेयर करजो। आज मैं दरअसल आयोड़ो हूँ जसवंत सागर बांध रे माथे और एक अपडेट है, ताजा अपडेट है, आपने मैं बतावणी चाहूँ। तो आप सीधा इण टाइम रा जसवंत सागर बांध मने देख रहे हो, अठे रा नजारा है, खूबसूरत नजारा है और बहुत मोटी खुशी आपने मैं बताऊंला। एक बार जितना ही मित्र आप मारा लाइव देख रहे हो, इण लाइव रे साथे जुड़ जाओ और वीडियो ने आप अधिक को अधिक शेयर करो। मैं इण टाइम रा जसवंत सागर पिछाक बांध रे माथे मौजूद हूँ और दरअसल ऊबणो तो मने उठला पाड़े है, लेकिन अथाह भीड़ रे कारण मैं एक पाड़े आइन ऊबो, क्योंकि लोग उठने ऊबा नी रहंदा, इतना लोग चावण वाला है जको मने एकांत आइन ऊबणो पड़ियो। तो आज आप सीधी तस्वीर जसवंत सागर बांध इण टाइम रा देख रहे हो। वीडियो ने आप एक बार अधिक को अधिक आप शेयर करजो। तो बहरहाल मैं इण टाइम रा ऐतिहासिक जसवंत सागर बांध री एक पाल माथे मैं मौजूद हूँ और सीधी तस्वीर इण टाइम रा आप जसवंत सागर बांध आप मने देख रहे हो। तो बहरहाल बतावणी चाहूँ कि हवा रे कुछ वेग रे साथे पाणी छलकगो है। तेज हो गया है। एक आ मारवाड़ वास्ते मोटी खुशखबरी है कि हवा रे हाथे मामूली पाणी छलकगो है इण जसवंत सागर बांध रो। तो आप अठे रा नजारा है, हालांकि नजारा उठला पाड़े रेवणा चाहिए था, लेकिन भीड़ बहुत है, अपार भीड़ है अठे। पूरा मारवाड़ रा लोग है जको अठे जमा रियोड़ा, पूरा भीलवाड़ा रा ले लो, जैतारण ले लो, रायपुर ले लो, सोजत ले लो, तमाम लोग आयोड़ा जको अठे बहुत सारा लोग भेळा रियोड़ा। तो आप सीधी तस्वीर इण टाइम रा, सीधी तस्वीर आप सीधी पिछाक बांध आप मने देख रिया। अब मैं आपरे साथे सीधो लाइव जुड़ियो, बिना कोई देरी रे बात है, आपरे साथे मैं लाइव जुड़ियो हूँ। तमाम लोगों ने नमस्कार और भाई, एक बार वीडियो आप शेयर कर दीजो। मैं इण टाइम रा पिछाक स्थित जसवंत सागर बांध रे माथे मौजूद हूँ और भाई लोग बताए, एड़ा लोग बता रिया लगभग 17 साल रे रिकॉर्ड रे बाद रे मायने आज जसवंत सागर बांध है जको मामूली सी छलकियो और लाला पाड़े पाणी रो लगातार इण मायने पाणी री आवक है। बहुत मोटी खुशी है, बहुत मोटी खुशखबरी है। तो बहरहाल मैं इण टाइम रा जसवंत सागर बांध रे माथे मौजूद हूँ। अठे रा वीडियो है जको तमाम तरह रा वीडियो जको आप मारा यूट्यूब चैनल माथे भी देखोला, चूंकि जिण जगह ओटो पड़े उण जगह भीड़ ज्यादा है, लोगों री भीड़ जगह ऊबो रहणो भी संभव नी। इण वास्ते एक पाड़े आइन मैं ऊबो, चूंकि कांई बोलणो भी पड़े, वीडियो भी बणावणो पड़े, तो बहुत बाधा आवे मिलण वाला घणा जको हरेक की कोई सेल्फी खींचे, इण वास्ते एकांत मायने ऊबो। लेकिन ताजा अपडेट ओ है कि अठे रो बांध है जको हल्को सो छलकगो और देर शाम तक ओ बांध है जको छलक जाला, भराव क्षमता लगभग करीब करीब पूगो। और इण सहायक नदियां है, बताई दूं कि लूणी नदी है, लगातार उणरो पाणी आ रियो है और बाबरा बांध रो पाणी लगातार इण मायने आ रियो है, बिराटिया बांध रो लगातार इण मायने पाणी आ रियो और हेंगूं मोटो डोटो आ रियो, गिरी नंदा बांध वालो भी पाणी अठे आ रियो। तो बहरहाल इण टाइम रा भारी भीड़ है इण बांध रे माथे, बांध रा दोनों छोर रे माथे भीड़ है और शासन प्रशासन रा लोग पगां माथे है, पुलिस प्रशासन रो पहरो, चूंकि लोगों री भीड़ बहुत है, जयकारा लाग रिया है और शंखनाद बाज रिया है, नगाड़ा बाज रिया है, ढोल बाज रिया है, उण उठला पाड़े जको तमाम लोग बन वे सब खुशियां मना रिया है। लंबा टाइम रे बाद, लगभग 17 साल रा लंबा इंतजार बाद रे मायने आज हवा रे हाथे ओ मामूली सी छलक्यो। हालांकि अधिकृत रूप में नी कहूं, लेकिन छलक्यो भाई लोग अबार बता दो, चूंकि उठे भीड़ ज्यादा है इण वास्ते, लेकिन लोगों रो जोश और जुनून आ इण चीज रो गवाह है कि बांध जरूर कठी न कठी हवा रे हाथे ही छलक्यो, लेकिन छलक्यो जरूर है। लेकिन काल तो पूरो ही छलक जाला, क्योंकि सुबह तक 3 इंच खाली हो, लेकिन अब धीरे धीरे, धीरे धीरे वेग बढ़ियो। शासन प्रशासन रा लोग भी, प्रशासनिक अमलो है, जोधपुर जिला रा लोग है, जको तमाम लोग अठे आया और इण बांध री आवश्यक रख रखाव रो भी देखे तो बहुत सारा अठे रा लोग है, अठे रा स्थानीय लोग, एन लोगों में आपरे परिचय करूं, एक भाई साहब ऊबा चश्मा वाला, एने मैं बुलावणी चाहूँ, तो एनूं भी बातचीत करां, आपने मैं बुलावणी चाहूँ, हाँ, आपने बुलावणी चाहूँ मैं। कांई नाम है आपरो? नाम अठला पाड़ो, कांई नाम है आपरो? दिनेश कुमार है साहब। कांई स्थिति है बांध री? बांध री लगभग अबे पूरो भरीजियो टाइप है सा, और काफी सालों वो भरीजियो है, और जितना कितना गांव नजदीक में है, वांने सबां रे पाणी वे जाई और सबां रे खेती बाड़ी किसानां ने आराम वे जाई सा, और किसान बहुत खुश होवेला सा। घणो मेळो लागोड़ो इण पिछाक रे मायने, गाड़ियां नी निकली तो जाम लागोड़ो। मैं लगभग 1 घंटो इण बांध तक छाने छुरके पूगो हूँ। भीड़ बहुत लागोड़ी है सा, सुबह हूँ लोग आ रिया है, देख रिया है और लोग अठे नगाड़ा और नाच अठे हैंग सा खुशियां मना रिया है और अठे भाई लोग सब आयोड़ा है और गेरिया भी आया सा। और गेरी मारवाड़ा एक गेरिया है, बिलाड़ा री प्रसिद्ध गेरी, भाई सा ने भेर बुलावणी छूं, वे ऊभा चश्मो लगा, अटला बाड़ा, थोड़ा कटला बाड़ो। अधिकारी है अठे। काई नाम आपरो, शुभ नाम? मारो नाम गोपीलाल है सर। गोपीलाल जी, गांव? बिलाड़ा है सर। काई स्थिति है बांध री? बहुत भरगो है सर, पूरो। बहुत चेहरा माथे खुशी रा भाव दिख रिया है। और बहुत लंबे समय वो भरियो है, इनारू सब लोगों ने आड़ पाड़ जो 12 कोस में जो खुशी है, वो बहुत देखने लायक है। और बताई दूं कि इण बांध रे मायने यूं तो मारवाड़ी रे मायने किया करे, नौ नदियां और 99 बाड़ा आया करे। हाँ। सही बात है। बहुत खुशी री बात है कि वो तालाब 17 साल पछे पाछो वापस छलकियो है। सुरक्षा रा काई इंतजाम है? पक्का इंतजाम है सर, कोई तकलीफ नहीं है, आराम है, सब जगह सुरक्षित है बांध। सेफ्टी पूरी है? बिल्कुल सेफ्टी पूरी है। जेको शंख नगाड़ा बाज रिया, नगाड़ा। हाँ, गेर निकली सर बिलाड़ा। गेर बिलाड़ा री प्रसिद्ध गेर निकली, जको आई माता री बडेरू आया करे। बिल्कुल सर। वहाँ तटारा गेरिया, मजबूत गेरिया, दीवान साहब री अगुवाई रे मायने गेर भी निकली। पूरी गेर मजो लियो है सर, लोग बाग आराम आनंद। तो तमाम लोग जितना भी मारा वीडियो देख रहे हैं, इण वीडियो ने आप शेयर करजो बहुत सारा। हाँ, काई नाम है चाचा जी आपरो? बरकत। मन राजी है? राजी है। घणी टीन ये तो डूब गई। हाँ, सर। कोई बात नहीं, तो बहरहाल मैं इण टाइम रा, हाँ, कोई बात नहीं, तो इण टाइम रा मैं अब उठला पाड़ भी, इण टाइम रा मैं अठे इण बांध रे माथे ऊभो, बहुत सारा लोग, एक बार लारली लाइन में आपने बताई दूं, इतना लोग, मैं एक बार आयने ऊभो तो इतना लोग अठे आयने भेळा रहे, क्योंकि आवाज हूँ ही ठा पड़ जा के कुण बोल रियो, काई बोल रियो, तो वो लोगों रो प्यार है, स्नेह, और उठली गंगा माई री जय बोले आप देखो, जयकारा लाग रहा। काई नाम है भैया? लक्ष्मण नाम है। की जगह आया? खारियो। खारियो। बांध देखण आया? हाँ, बांध देखण आया। काई स्थिति है बांध री? स्थिति हमें सुबह तो ही मतलब के पाट खुल जाई। एक छोर तो हुणियो के छलको। छलको, एक छोर छलको उठनो, बाकी 3 फुट। हाँ भाई साहब, आप देखण आया? हमें उठे देखण आया, 4 बजे हड़को सो परत छलकी न अबे वा तो करीब एक आधा इंच उठन उठन छलके और 4 इंच रो फर्क है अठन उठन। तो आ मान सका सुबह तक तो? सुबह का 12, 8 बजे अठन स्टार्ट हो जाए सा। सायरन बाजगा? बस सायरन बाजगा, बोल लो, सायरन बाजगा। तो बहरहाल आप सीधी तस्वीर इण टाइम रा जसवंत सागर बांध पिछाक आप देख रहे हैं, आपने भीड़ बताऊं मैं उठला पाड़े देखो, इतना लोगों की भीड़ अठे ऊभी है, बहुत सारा लोग ऊभा चुकी है। आप भीड़ इण टाइम रा देख सको, आ जसवंत सागर बांध रे माथे आ भीड़ है, उण छोर माथे ऊभो और मैं इण छोर माथे ऊभो, ओ अठे मुख्य रपट है, जको वो हामलो खूणो दिखे ने उठला पाड़, वो खूणो एक रेलो हालियो है। तो लगभग भराव क्षमता रे करीब करीब वो पूग चुका इण टाइम रा जसवंत सागर और लगभग 17 साल लंबा इंतजार बाद रे मायने ओ जसवंत सागर बांध है जको लाखों किसानां री उम्मीदां माथे आज खरो उतरियो है। बहुत सुखद अनुभूति रह रही है, खुशी रह रही है, ढोल नगाड़ा बाज रिया है, गेरा नाच रही है, कई लोग खुशियां मना रही है। लोग ट्रैक्टर रा भराव भराव आवे। मैं बताऊं नी आपने, मैं जिण जगह हूँ इण माथे लगभग मने 1 घंटो लागो अठे आवणा रो। आ स्थिति है इण जसवंत सागर पिछाक बांध री, आपरी जद तक नजर जानी अथाह पाणी है, हालांकि जूम करियोड़ा आपने नजर आ रही है तो जद तक आपने नजर जानी उत तक अथाह पाणी है और लोगों री भीड़ है जको आप उण पार देखो। सुरक्षा री दृष्टि हूँ पुलिस रा जवान भी तैनात किया है और बहुत सारा लोग आया। पूरा मैं बताऊं नी आपने, बिलाड़ो ले लो, जैतारण ले लो, सोजत ले लो, रायपुर ले लो, भावी ले लो, कापेड़ा ले लो, पीपाड़ ले लो, बहुत सारा लोग है, रणसी गांव बोरुंदा तक रा लोग अठे भेळा रिया है और खुशियां मना रिया है। और खुशी इण बात री लगभग 17 साल बाद रे मायने इण मारवाड़ी धन्य धरा माथे अब की बार ओ जसवंत सागर है जको ओटे बह रियो है। और एक बार इतिहास बताई दूं मैं आपने, उण पहली आग्रह करणी चाहूँ कि जको भी मारो वीडियो देख रहे, इण वीडियो ने आप अधिक अधिक आप शेयर करजो। तो इणो निर्माण है 1819 रे मायने इणो निर्माण रियो और 1899 रे मायने वो बांध बणीने पूरो रेगो। महाराजा जसवंत सिंह जी हा जको मारवाड़ रियासत ने पाणी पिलावण वास्ते और सिंचाई रा इंतजाम करने वास्ते इण बांध रो भव्य निर्माण करियो। तो बहरहाल मैं इण टाइम रा पिछाक स्थित जसवंत सागर बांध रे माथे मौजूद हूँ। आप अठे रा नजारा देखोला, बहुत सारा लोग अठे, पग देवणे री जगह नी, आ स्थिति रेड़ी के जगह जगह हूँ लोग अठे आ रिया। तो बहरहाल मैं अबे आपने कुछ और तस्वीरां बताने की कोशिश करूँ, हालांकि नेटवर्क भी अठे पूरो तरह जाम रियोड़ो, बहुत सारा भाई लोग है जको इण माथे ऊभा ऊभा ने अठे देख रिया, तो मैं आपने सीधी तस्वीरां इण टाइम रा जसवंत सागर बांध री मैं आपने बता रियो हूँ। तो नजारो है मनमोहक, जद तक आपरी नजर जानी उत तक अथाह पाणी पाणी है, आपने दिख रहा वो पाणी है। और लगातार इणी नदियां है जको सहायक नदियां है, बात मैं लूणी नदी री करूं या लीलड़ी री करूं या सुगड़ी, तमाम नदियां लगातार इण मायने बह रही है। और गिरी नंदा बांध री जको नदी है, वा नदी भी काले इण दागला या मोरई मेड़सिया रे मायने सम्मिलित रह जाता। लगातार इण डोटो है, नदियां रो डोटो जको आ रियो। और मारवाड़ रा लोग बतावे कि लगभग 40 साल रे बाद रे मायने अब की बार आ स्थिति रही। तो ए सीधी तस्वीर है, आप इण टाइम रा जसवंत सागर बांध देख रिया। वीडियो ने आप अधिक सूं अधिक शेयर करजो। बहुत सारी भीड़ है अठे, भाई लोगों री भीड़ जको आप देखो, ये लोग अठे भी जमा रेगा। हेंगा रा चेहरा माथे खुशी रा भाव है। तमाम लोगों रा चेहरा माथे खुशी रेवणी लाजमी बात है। मारवाड़ी धन्य धरा माथे लगभग 17 साल रे बाद रे मायने आ स्थिति बणी। तो सीधी तस्वीर आप इण टाइम रा जसवंत सागर बांध हूं आप देख, आपरी नजर जाणी। हालांकि मने रेवणो उठणो चाहिए, लेकिन कांई है कि भीड़ घणी है, अणूती भीड़ है। कोई झब्बो खींचे, कोई चश्मो खींचे, इण वास्ते एक पाड़े आइन ऊभो। लेकिन अठे भी स्थिति वा ईज है कि लोग, भाई लोग है चावण वाळा जको अठे भी पूगा। तो आ स्थिति है। तो वीडियो ने आप अधिक हूं अधिक शेयर करजो। तो बहरहाल ए सीधी तस्वीर इण टाइम रा पिछिया बांध हूं देख रिया, जसवंत सागर पिछिया बांध हूं देख रिया। लगभग एक पखवाड़ो लगातार इंतजार हो के बांध छलके, बांध छलके, लेकिन आज शुभ मुहूर्त रेगो और एक खूणा रे मायने पाणी छलकगो है। और शायद ओ इज कारण है कि शासन प्रशासन रा लोग है, बड़ा जनप्रतिनिधि है, वे जनप्रतिनिधि भी अठे मौका माथे पूगा और पुलिस रा जवान इण टाइम रा मौजूद है। आप देखो रपट रे माथे। और बताऊं हूं के बार इण खुशी रे मायने गेर भी नाची है अठे, ढोल नगाड़ा बाजिया, शंखनाद भी रियो है। और सुरक्षा री दृष्टि हूं बहुत मजबूत बांध है, बहुत मजबूत। हालांकि कई लोग अफवाह भी फैलावे, लेकिन चिंता वाली कोई बात नहीं है ना, जसवंत सागर है। तो आप सीधी तस्वीर इण टाइम रा जसवंत सागर बांध हूं देख रिया हो, वीडियो ने आप शेयर करजो, चूंकि उठला पाड़े भीड़ घणी, इण वास्ते एकांत आईने मैं वीडियो बणा रियो हूं। अठे रा नजारा भी आपरे हाथे मैं साझा करूंला। बहुत सारा लोग है जको इण टाइम रा बांध ने देखण आयोड़ा और पूरो पिछिया री जको गली गुफा है, उण मायने गाड़ियां रो रेलो इण टाइम रा लागोड़ो है। तो ए सीधी तस्वीर इण टाइम रा जसवंत सागर बांध पिछिया को देख रिया और तमाम लोगों ने आग्रह हूं जितना भी इण बाव क्षेत्र मायने वे सुरक्षित रीजो, एड़ो शासन प्रशासन भी निर्देश दिया है, एड़े हमने ताकीद करिया है, पाबंद करिया है। तो बहरहाल लगभग 17 साल रिकॉर्ड इतिहास रे बाद रे मायने आज वो बांध, बहरहाल ए सीधी तस्वीर इण टाइम रा आप पिछिया बांध हूं देख रिया हो और वीडियो ने आप अधिक हूं अधिक इण टाइम रा शेयर करजो। देखो आपने भीड़ नजर आ री है म्हारे इण वीडियो रे मायने, उण खूणे माथे ऊभो और मैं इण खूणे माथे ऊभो। दिक्कत वा ईज है कि वीडियो बणावणा रे मायने अठे थोड़ी आसानी है, उठे थोड़ी म्हारे समस्या आवती। इण वास्ते एकांत ऊभो, गुड़ तो अंदर रे मायने मीठो लाग जाया करे। तो आप इण टाइम रा सीधी तस्वीर आप देख रिया हो, सुखद तस्वीर देख रिया। बहुत सारा लोग पिछिया रा भी लोग अठे आयोड़ा है, वेणूं भी बात करां, बहुत सारा लोग है, वेणूं भी आपरी मैं बात करूंला। देखो अठला पार देखो, सीधी तस्वीर है, हालांकि भीड़ उठला पार ज्यादा, मैं एकांत मायने आइन ऊभो, लेकिन फिर भी कांई है भाई लोग है, प्रेम है जको आई जा, हमार ले आवाज ओळख ले। तो बहुत सारा लोग इण टाइम रा है और भाई लोग एक बार आप वीडियो ने आप अधिक हूं अधिक शेयर करजो। तो मैं इण टाइम रे पिछिया आयोड़ो हूं और म्हारो चौथो दौरा है इण पिछिया रे मायने, इण बरसात री सीजन रे मायने। तो आप सीधी तस्वीर इण टाइम रा पिछिया को देख रिया हो, वीडियो ने आप अधिक हूं अधिक शेयर करजो। बहुत सारा लोग उण खूणा रे मायने ऊभा जठे वे छतरियां बण्योड़ी नी, जठे टनल गेट लागोड़ो नी ने, मोरी खोले नी, उठला पाड़े घणा लोग ऊभा है और अठला पाड़े भी खूब सारा लोग ऊभा, कई पिकअप आई, कई फॉर्च्यूनर आई, बहुत सारा गाड़ियां पूरो, आ कह सकूं पिछिया री गलियां जाम रेड़ी इण टाइम रा। और इण टाइम रा वीर तेजाजी महाराज री जको दशमी उणने लेने भी उत्सव है इण मारवाड़ मायने। आराध्य देव, लोक देवता तेजाजी महाराज रो भी आज बहुत जगह जगह मेला है, तो उण खुशी रे मायने भी आज दोगुणी खुशी रेगी है इण मारवाड़ी धन्य धरा माथे। तो आप सीधी तस्वीर इण टाइम रा पिछिया बांध हूं आप देख रिया और सुबह तक तो जितने भी मोरी आपने दिखे नी, पूरी ओटे पड़ती आपने दिखेला। हालांकि दिंदरा कुछ समय रे लिए शासन प्रशासन ने कीं अवरोध भी बण्यो है, लेकिन लोगों ने आ चीज पसंद नी आयो और वेने हटावणी पड़ी। और शायद ओ इज कारण है कि आज वो बांध रात रात छलक जाला, पूरी तरह छलक जाला। अबार आंशिक रूप हूं छलक्योड़ो है, लेकिन पूरो छलक जाला। उण खूणे रे मायने बतायो भाई लोग बतावता के छलकगो है और लोगों री भीड़, अपार भीड़ इण टाइम रा इण पिछिया बांध रे माथे मौजूद है। शासन प्रशासन पूरो पगां माथे है और चिंता वाली कोई बात नी है। और तमाम जो कोई बाव क्षेत्र इण नदी रे बाव क्षेत्र में, अने बाव क्षेत्र मायने लोग आयोड़ा, अने हेंगा ने ताकीद करिया। एक फकीर मामू जी कबाड़ी है, सही जद तक मैं जाणतो रूं तो वेणूं बातचीत करां। और मने याद है कि 2007 रे मायने जद वो बांध फूटो नी उण टाइम रा फकीर मामू जी ने फोन मार के आयो, पिछिया बांध फूट गो। मने आज भी वा बात याद है, शायद फकीर मामू जी ने आ बात याद नी रेला। तो फकीर मामू जी, आपरो स्वागत है। बहुत बहुत आपने धन्यवाद है। मैं ओळख्यो जद तक तो सही है? बिल्कुल, बिल्कुल, आप ओळख लिया। कांई स्थिति है बांध री? बहुत अच्छी स्थिति है और मालिक री बहुत बड़ी मेहरबानी वेगी। और बिलाड़ा रा काश्तकारां ने जो फायदो है, 5 साल तक वेरा में पाणी नी निटेला। और बांध वो चल जावे, एक बार ऑटो चल जावे, तो और भी जो पहाड़ है, जो गांव है, 10-10, 12-12 किलोमीटर में इणो असर जाए और बहुत जबरदस्त मामलो। मालिक मेहरबानी कर दी कि वो 17 साल हूँ बांध भरीजियो है और इण बांध री देख रेख भी अच्छी तरीके हूँ कर रिया है अठा रा अधिकारी वगैरह। और यो सवाल म्हारा अंदाज के जठे तक हो सके कि अगर लार पाणी बंद हो जाए तो पाटिया भी लगा सके, 2-2.5 फुट पाणी रोक भी सके। पाणी रो वेग लगातार, मैं आपरी जानकारी वास्ते बताई दूं और नया दर्शक जुड़िया जी ने बताई दूं कि बाबरा बांध रो पाणी आ रियो है और गोविंदगढ़ बांध वालो पाणी आ रियो है और अपणे बिराटिया बांध रो पाणी आ रियो और गिरी नंदा भी पुगण वालो है। तो जणे वो ठीक है, 12 घंटा रे मांयने रात रा चल सके, ऑटो पड़ सके है आराम में, कोई बात। जो पाणी आए भाई, 1 इंच पाणी बढ़णे वास्ते जितो है, इतो पाणी आ जणे 1 इंच बढ़े। और 12 घंटा, 24 घंटा में 1 इंच, 1.5 इंच पाणी बढ़िया करे। अब करीब 2-3 इंच बाकी है, तो शायद हो सके कि रात रा 10-11 बजे तक वो ऑटो पड़ जाणो चाहिए मालिक। हाँ भाई साहब, आपरो नाम जाणनी चाहूँ। बगदाराम। हाँ, बगदाराम जी, क्यों गाँव है? खेजड़ला। ठेठ खेजड़ला आया? ठेठ खेजड़ला। अच्छा, आपरे अठी पाणी आवे? आवे सा। आपरो कोई नाम है सा? म्हारो नाम राजू राम है सा। आप कठूं पधारिया? मैं खेजड़ला में जाए सा। अच्छा, खेजड़ला है, भावी खेजड़ला है सब? बिल्कुल साहब। बहुत अच्छो लाग रियो है? बहुत अच्छो लाग रियो है। अपार खुशी है? बहुत खुशी है। कई नंगाड़ा बाज रिया, कई ढोल बाज रिया, कई शंखनाद रे रिया, जयकारा लाग रिया अठे इंद्र भगवान रा। जोरदार लागे सा। और लागना भी चाहिए। लागना चाहिए। और तेजो जी महाराज री बहुत जयकारा लाग रिया, आई माता रा जय जयकार लाग रिया। लाग रिया, बहुत जोरदार लाग रिया है। हाँ, आपरो नाम जाणनी चाहूँ। नरेश। हाँ, नरेश जी, क्यों गाँव है? पिचियाग। युवा लाग रिया हो, बहुत ऊर्जा वाला, बहुत चेहरा माथे खुशी है आपरे। खुशी है क्या? बहुत खुशी है सर। कितनी साल बाद रे मांयने आप इने बांध? 17 साल बाद में। आप उण टाइम में समझता? हाँ सा, समझता हूँ। क्योंकि मैं अबार जो बात बताई फकीर मोहम्मद जी, मने उण जमाना रे मांयने फोन करियो, 2007 रे मांयने फोन करियो। हाँ, चादर चलियोड़ देखियोड़ है सा पूरी, 2007 में। और अब की बार भी चल री है, आंशिक रूप तो चालू रखी। बहुत टॉप है सा, जोरदार है सा। इण एरिया में अच्छो पाणी रह जाए और आगे भी जावे और आगे भी अच्छो पाणी रह जाए, खुशी है सा। अपार खुशी है आप लोगों ने। सबर है सा, खुशी री बात है सा, आगे भी पाणी रहणो चाहिए सा। बहुत बढ़िया। अच्छा, कई नाम है वो थाणो? बंसीलाल। बंसीलाल जी, गांव क्यों है? थोड़ा नेड़ा हो, नेड़ा हो। पुराना आदमी हो, कई नाम है? बंसीलाल। हाँ, बंसीलाल जी, वो बांध कदी भरीजियो पहली? 17 साल में। 17 साल लगा? हाँ। और अबे वो भरीजने जा रही हो, भरीजने वाले। खुशी है? खुशी, बहुत खुशी है। अरे, कई लोग कितना कई आयोड़ा हो? मतलब आज री जनरेशन देखे, आज री संख्या है सा 50,000 लगभग। नहीं, नहीं, घणो रही। 50,000। पूरो पीछे से लेके शाम तक। हाँ, आमद रहेगी, आमद रहेगी, आमद रहेगी। आने जाने की आमद रहेगी। आमद रहेगी, आप बात मान सको। 50,000 लगभग। मैं अबार देखियो जो पूरो पिचियाग री हड़किया और गलियां जाम रियोड़ी है। सुबह 6 बजे से यहाँ आवक चालू हो गई है। लगातार आ रिया है। लगातार आ रिया लोग। 1 घंटा ठहरता है एक आदमी, तो समझो 12 घंटे में कितना आदमी आए हुए? हाँ, हाँ, वाह, वाह, गणना सही है। वाह, गणना। लोगों री आवक जावक है नी, वाह, 50,000 की। 50,000 लोग। तो बहरहाल मैं इण टाइम रा इण पिचियाग रे बांध री इण पाल माथे मौजूद हूँ और उण छोर माथे है जको आप अठे रा नजारा में आपने एक बार खूबसूरत नजारा, एक बार वीडियो ने आप अधिक अधिक शेयर करजो। जितना भी मारवाड़ रा लोग है, प्रवासी लोग है, वेने बहुत खुशी रेला इण बात हूँ के जको पिचियाग रो जसवंत सागर बांध है, जको आंशिक रूप उण खूणा रे मांयने छलकगो। शासन प्रशासन रा इंतजाम, माकूल इंतजाम है और लोगों री भीड़ है उण खूणा रे माथे लगातार बड़ी। पूरो पिचियाग री गली गली है जको गाड़ियां, घोड़ा और मोटरसाइकिल जीप हूँ जाम रियोड़ी। तो एक बार आप वीडियो ने आप अधिक अधिक शेयर करजो। चूंकि अबे टाइम भी की लंबो ले लियो आपरो, आप लोग भी बोर रोला तो बोलिया चालिया करजो माफ। म्हारो नाम आईबी खान है और आज मैं आपने सीधो पिचियाग बांध हूँ। हालांकि वीडियो मने उठला पहाड़ बणा, मैं लगातार कह रही हूँ वीडियो मने उठने बणाओ, लेकिन उठने वो बणा री इतनी है कोनी, क्यों भीड़ ज्यादा है, खूणी दिए लोग मावे कोनी। नमस्कार।